जो कि मलिका जी आधुनिक नागपुरी गीत गावे ना, दिव्या कुमारी के लिए एक बार प्यार से तालियां हो जाए, एक बार तालियां प्यार से। और कहे ना नचैया के रीझ लागे और देखैया के ठेपो। तो तमाम भाई मन साग्रह है, नाचू झूमू खुशी मनाओ। दुर्गा पूजा समिति भारदा बटले ऐसा सुंदर खूबसूरत कार्यक्रम का आयोजन करल जाए। कहे ना कोई गरीबी से परेशान है तो कोई बीमारी से परेशान है, कोई अपन जानी से परेशान है तो कोई मतवार मर्द से परेशान है। देखो हर परेशानी के दुख और दर्द के भुलाए गाई हमरे नाचेले और झमेले भरदा कर धरती में आही। तो मैं चाहूंगा चले आए मंच पर दिव्या जी अपनी खूबसूरत आवाज को लेकर। और चलो कुछ सिलसिला हमरे कर नौजवान भाई मन कर पसंद बटे हमरे जाती हमरे कर सुंदराई सुंदराई my मन भौजी मन बहिन मन बैठ के देखत है, कतई बेस लागत है। हमरे कर भाई मन नाचत है और झूमत है, हमरे कलाकार मन के बहुत बेस लागत। चलो एखन बारी है दिव्या जी कर आवाज के सुने कर, उनकर आवाज में झूमे कर नाचे कर उन्हें कर पसंद वाला गीत कर शामिल करे कर। एक बार प्रेम से बोलिए शेरों वाली मैया की, माता रानी कर जय जयकारा होते रही। तो हमरे सब के बहुत बेस लगी। और रास्ता थोड़ा साइड हो जाएंगे रास्ता ताकि हमारे कलाकार सबको आने जाने में कोई दिक्कत ना हो, इस बात का ध्यान रखकर फिलहाल दिव्या कुमारी जी आप मंच पर चले आए अपनी खूबसूरत आवाज को लेकर। आइए दिव्या जी। हेलो। तो जितने भी उपस्थित मेरे माता पिता भाई बहनों और मेरे कलाकार परिवार को सभी को मेरी तरफ से प्रणाम है और झारखंडी जोहार है। नाचने के लिए तैयार है ना? क्या बात है। समय सोना लखे, इस समय हीरा लखे, हरे दिला समा। क्या बात है?